तो संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला एकाधिक चिन्ह लगाकर जोड़ना सिखाहूँ, ठीक है। ये वैदिक गणित के एक ठो विधि हरे। जैसे हमन हा सिंपल या फिर साधारण तरीका से कैसे जोड़थन, यदि मैं आप मन ला ये ला जोड़े बर बोल दें, ठीक है, कि आप मन ला जोड़ना है, ठीक है, तो हमन का करथन, 8 अउ 4 कतका हो गए, 12, 12 की 2, हासिल आई 1, ठीक है। अब 5 अउ 1 6 अउ 1 7, ठीक है। तो ऐसे हमन हा अभी तक जोड़थन, ठीक है। तो एकाधिक चिन्ह ला भी का करेन हमन हा, एक के रूप में ऊपर में लिख देन, ठीक है। तो ये विधि में थोड़ा से एकर से अलग तरीका से जोड़बो हमन हा एकाधिक चिन्ह लगा के, ठीक है। तो चलो संगवारी हो, शुरू करथन। तो संगवारी हो, येला हमन ला एकाधिक चिन्ह लगाकर जोड़ना है, ठीक है। तो सबले शुरू आप मन का करहू, ये 4 अउ ये 8 ला, ठीक है, आपस में का करहू आप मन हा, जोड़हू, ठीक है। त जब जोड़हू 4 अउ 8 ला, तो आप मन ला का मिलही, 12, ठीक है, 12 मिलही। तो 12 के जो ये 2 हवय, येला आप मन ला ये मेर लिखना है ऐसे, ठीक है। और ये जो 1 हवय, वोकर आप मन ला का करहा, ये मेर ओला एकाधिक चिन्ह के रूप में इसे उपयोग करहू, ठीक है। अब हमन का करबो, ये वाला ला जोड़बो, ठीक है। तो कैसे जोड़बो, 5 धन एकाधिक चिन्ह धन 1, ठीक है। तो कतका आही, 5 अउ ये 1 6 अउ 1 7, ठीक है। तो ये 7 ला आप मन ए मेर लिख ला। तो ये तरीके से हमन ला ये 72 एकर योगफल प्राप्त होइस, ठीक है। एक बार अउ समझात हूँ का करेन, पहली 4 अउ 8 ला जोड़ेन तो हमन ला 12 मिलिस, वो 12 के 2 ला एती बर लिखेन अउ 1 ला एकाधिक चिन्ह के रूप में ये नीचे वाले संख्या हवय 1, ओमा लगाएन। ओकर बाद ये तीनों ला जब हमन जोड़ेन तो हमन ला मिलिस 7, तो ओकर सेती ओला ए मेर लिख देन। अउ कुछ उदाहरण लेथन। अब संगवारी हो, हमन ला ये दोनों अंक ला जोड़ना है, ये दोनों संख्या ला जोड़ना है एकाधिक चिन्ह लगा करके, ठीक है। तो का करे पड़ही ओकर बर, ये 6 और ये 4, ये दोनों का करहू आप मन हा, पहली जोड़हू, ठीक है। जोड़हू तो का मिलही आप मन ला, 6 और 4 10, ठीक है, 10 मिलही। तो ये 0 ला आप मन ला ये मेर लिखना है, ठीक है। और ये 1 ला ये नीचे वाले संख्या के रूप में ये मेर एकाधिक चिन्ह इसे लगाना है, ठीक है। एकाधिक चिन्ह ला हमन हा ऐसे दर्शाथन, ठीक है। ये वैदिक गणित में नियम हरे, ठीक। अब का करबो, अब ये वाला संख्या मन ला जोड़बो तो 4 धन एकाधिक चिन्ह धन 2, ठीक है, कतका आही, 4 अउ 1 5 अउ 2 7, ठीक है। तो ये 7 ला आप मन ये मेर ऐसे लिख लूहू। तो ये तरीका से हमन ला ये दोनों संख्या के योग 70 प्राप्त होगे। अउ कुछ उदाहरण लेथन। अब संगवारी हो, ये वाला जो हवय, हमन ला तीन संख्या ला कैसे जोड़बो एकाधिक चिन्ह लगा करके, है ना, वोला सीखथन। तो आप मन ला शुरू में का करे पड़ही, ये दोनों अंक ला आपस में जोड़ना है, ठीक है। तो जब 7 अउ 8 ला आप मन आपस में जोड़हू तो आप मन ला कतका मिलही, 15, ठीक है, 15 मिलही। तो ये 1 ला आप मन ला का करना है, ये 4 के ऊपर में इसे एकाधिक चिन्ह के रूप में लगा देना है, ठीक है। अब आप मन ला का करना है, ये 5 ला और ये 9 ला का करहा आप मन हा, जोड़हा, ठीक है। तो कतका मिलही हमन ला, 9 5, 9 5 मिलही हमन ला 14, ठीक है। तो ये जो 1 हवय, ठीक है, 1 ला आप मन हा ये नीचे वाले संख्या के रूप में ये मेर आप मन ला एकाधिक चिन्ह लगा के दर्शाना है, ठीक है। और ये 4 ला आप मन हा कति बर लिखू, ये नीचे में ऐसे लिखू 4 करके, ठीक है। अब आप मन ला ये पार के संख्या ला जोड़ना है, तो का है, 2, ओकर बाद एकाधिक चिन्ह धन 4, ओकर बाद फिर से एकाधिक चिन्ह धन 1, ठीक है। तो 2 1 3, 3 और 4 7 और 1 8 और 1 9, ठीक है। 2 1 3, 3 और 4 7 और 1 8 और 1 9, ठीक है। तो ये तरीका से हमन ला ये 94 हा प्राप्त होइच, ठीक है। एक बार अउ समझात हूँ का करेंव। पहली 7 अउ 8 ला जोड़ेन, 15 मिलिस, 1 ला एकाधिक चिन्ह के रूप में ए मेर लगा देन, और जो 5 रहिस हे वोला ये 9 के साथ जोड़ देन, कतका मिलिस, 14। तो 14 के 4 ला ए मेर लिखेन, और ये 1 ला एकाधिक चिन्ह के रूप में ये संख्या के ऊपर लगाएन, ठीक है। ओकर बाद ये वाला जो हमर संख्या हे दहाई के, ओला सब ला जोड़ेन तो कतका मिलिस हमन ला? 9। तो 9 ला हमन का करेन, ये मेर अइसे लिख देन, ठीक है। संगवारी हो, अब ये दोनों संख्या ला हमन जोड़थन एकाधिक चिन्ह के प्रयोग से, ठीक है, तीन संख्या ला। तो सबले शुरू का करे पड़ही, ये दोनों ला हमन ला जोड़े बर पड़ही, ठीक है। जोड़बो तो कतका मिलही? 8 5 कतका होगे? 13, ठीक है। तो 13 के जो 1 हवय, वोला आप मन ला ये मेर संख्या के ऊपर एकाधिक चिन्ह लगा के दर्शाना है, ठीक है। और ये जो 3 हवय, ठीक है, येला ये 9 के साथ आप मन ला जोड़ना है, ठीक है। जब जोड़हू तो आप मन ला का मिलही? 9 और 3 12, ठीक है। तो 12 ला ये जो 2 हवय, वोला आप मन ला ये नीचे मा लिखना है, और ये जो 1 हवय, वोला ऐसे एकाधिक चिन्ह लगा के ये 1 के ऊपर इसे दर्शाहू, ठीक है। तो ये 2 ला ए मेर इसे लिख देथन, ठीक है। अब का करबो, ये पार के अंक ला जोड़बो, तो का हवय? 1 हवय, फिर एकाधिक चिन्ह हवय, फिर 2 हवय, फिर से एकाधिक के चिन्ह है, फिर 1 हवय, ठीक है। तो 1 और 1 2 और 2 4 और 1 5 और 1 6, ठीक है, 6 मिलिस। तो ये 6 ला आप मन हा ये मेर इसे लिख लेव, ठीक है। तो ये तरीका से हमन ला ये तीनों संख्या के योग 62 प्राप्त होगे। संगवारी हो, ये संख्या ला भी हमन एकाधिक चिन्ह लगा के जोड़थन, ठीक है। तो पहली का करबो, ये 7 और ये 8 ला जोड़ देथन, ठीक है। तो जो जोड़बो कतका मिलही? 7 और 8 कतका होथे? 15, ठीक है। तो ये 15 मिलिस, तो ये 1 ला आप मन ला ये संख्या के रूप में एकाधिक चिन्ह के रूप में लगाना है। और ये 5 और ये 9 ला का करहा आप मन हा, इसे जोड़ दहा, और जो भी अंक मिलही, कतका मिलही? 9 5 14, ठीक है। तो 14 के ये वाला जो 1 हवय, वोला आप मन हा ये संख्या के ऊपर एकाधिक चिन्ह लगा के लिख दहा, और ये जो 4 हवय, वोला आप मन ला ये मेर इसे लिखना है, ठीक। अब का करहा, ये पार के संख्या मन ला जोड़हा, तो कतका मिलही आप मन ला? 3 एकाधिक चिन्ह धन 2 धन एकाधिक चिन्ह धन 1, ठीक है। तो 3 और 1 4, 4 और 2 6, 6 और 1 7, 7 और 1 8, 8 मिलिस, वोला आप मन ला ये मेर इसे लिख देना है, ठीक है संगवारी हो। तो आप मन के पुस्तक म अभ्यास म भी कुछ प्रश्न दे हवय, आप मन हा वीडियो ला देख के येला समझव, ठीक है। यदि परेशानी होवत हे तो वीडियो ला रोक के भी आप मन देख सकत हव, या फिर जरूरत भी पड़ गए तो वीडियो ला आप मन दोबारा देख सकत हव, ठीक है। तो संगवारी हो, यदि जो आप मन ला मैं समझाए के प्रयास करे हूँ, अगर आप मन के समझ में आइस होही तो मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब करव और घंटी के बटन ला दबाए बर झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा है कि जब भी मैं आप मन बर वीडियो अपलोड करहूँ ये चैनल मा, आप मन मेर नोटिफिकेशन के जरिए वो ह सबसे पहली पहुँच पाही अउ वो वीडियो ला आप मन सबले पहली देख पाहू। अउ संगवारी हो, प्रयास करव मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़इया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिनकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और न ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो पर आपके माध्यम से और मोर वीडियो के माध्यम से हमर वो छत्तीसगढ़ के गरीब लइका ला शिक्षा ह निशुल्क रूप से प्राप्त हो पाए। और यदि मोर वीडियो ला लइका मन के माता पिता मन देखत हव तो आपसे भी एक निवेदन है कि हमर छत्तीसगढ़ म ऐसे हजारों लाखों लइका हवय जिकर माता पिता मन ह बहुत कम पढ़े लिखे हवय। यदि आप मन कम पढ़े लिखे हव तो आपके पास एक मौका हवय कि आप अपने घर म बैठ के अउ अपन लइका तक ला अपन तीर म बैठार के मोर साथ ये गणित विषय ला पढ़ सकत हव। साथ ही खुद शिक्षित होके अपन लइका ला भी आप मन शिक्षित बना सकत हव। एकर से का होही, आप शिक्षित होहू, आपके लइका शिक्षित होही, आने वाला जो छत्तीसगढ़ के भविष्य हवय, जो आने वाला छत्तीसगढ़ के पीढ़ी हवय, वो ह एक शिक्षित पीढ़ी के रूप म हमर सामने आही। तो ठीक है संगवारी हो, संकोच मत करहा, सीखे के कोई उम्र नहीं होवय। जब आप मन चाहो तब सीख सकत हव, पढ़ सकत हव अपन घर म ही बैठ के। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।